संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो मैं लेके आए हाँ। अउ आज के वीडियो मोर घर म शूट होत हे अउ मोर घर के बारे से आप मन ला आज मैं बताहाँ। हमर घर म हमन का का जगाए हन अउ हमर घर के आसपास म का का हे, का का नी हे, अभी का चलत हे, वो सब चीज ला मैं बताहाँ संगवारी हो। त वीडियो म बने रहा अउ चैनल में नवा हा त सब्सक्राइब कर लिहा मोर चैनल ला। ऐसे ही नवा नवा वीडियो आप मन बर मैं लेके आत रहिहाँ। त चला वीडियो म बने रहा। त सबसे पहले तो मैं आप मन ला बताना चाहत हाँ कि ये दे लाल भाजी हमन जगाए हन, ये दे धनिया पान, ये दे भोलेनाथ के शिवलिंग हे, जहाँ हमन पूजा पाठ करथन संगवारी हो। एला का कथे जानत हा? एला ना हरदी कथे, हरदी। हाँ नी गा। अउ एदे गंवार सेमी फरे हे दू चार ठा। एदे हे मिर्चा हे। एला खाहा ना त झार लागथे मुहूँ ह। हाँ। देखा त ए गोंदा ह कतका सुंदर दिखत हे दे। बड़ सुग्घर दिखत हे गा। हाँ, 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 मैं गोंदा कथन ना। बड़ सुग्घर दिखत हे। अउ एला का कथे? मुनगा, मुनगा। नितिन दुबे गाना गाए रहिस ना, हाय रे, हाय रे, हाय रे मोर मुनगा काड़ी। बस ओही मुनगा ए। अउ एदे नल वल बने हे, लेकिन टंकी अभी बने नहीं हे, पानी तो दे नहीं, कोई मतलब के नहीं हे। एकर से अच्छा हमन बाल्टी में पानी लानथन, एमे गोड़ हाथ धोथन, नहाथन। ठीक है ना, जुगाड़ अइसने बनाए बर लागथे जाना संगवारी हो। अउ आधे कुकुर मन भुकाथे, ई मन के देखे जो आधा रात के नींद नहीं परे गा। चला त ये हमर घर के मुहटा तरफ ला आप मन ला बताथन मैं। ए देखा, हमन के धान लुआ गे हे। एदे बाहर कोती अभी कम मस्त नहीं दिखे। एदे फूल वूल लगे हे। एदे धान हमन लुआ हे, अभी टोकन नहीं कटे संगवारी हो, मंडी लेके जाना हे। एदे ह रोड हे संगवारी हो, देख सकत हा। एदे ह रोड हरे, ए ह मोर घर ए दे। सामने ला कोठार बना दे हन अभी, काबर कि धान वान हे त। त चला व्लॉग म बने रहा। व्लॉग आप मन ला कैसे लागिस नीचे कमेंट करके बताहा मोला। त संगवारी हो, अगर आप मन मोर व्लॉग वीडियो आप मन ला पसंद आए होही त नीचे कमेंट करके बताहा। अउ इसने वीडियो हमन के अच्छा बनत हे कि नहीं बनत हे ओला भी बताहा। त चला मिलबो एको ठा नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। मया दुलार बनाए रखिया।